Subscribe to our channel Sin TV HD Drama and press the bell icon for the latest updates. सिलसिला मोहब्बतुन जा सिलसिला मोहब्बतुन जा। जल्द मोटी आए मां साथ अज कम कोना लगो छा। सुबह सुबह सा तुझा ये निभागन वारा सड कम किथा लगंदो। मां साथ तुझी सदाई मुते कावड़ आहे। आखिर मुझे डो केड़ो आहे। तुझे निभाग ते न हाल ते पहुंचायो आहे। जेड़ी माल घर का बाहर निकिर या तुझी किर किर वने ही कान थी। यो सजो दी रुली रुली वापस तो अचा कम लगे ही कोन थो। मां तो सदाई तोखे दुआ कंदी आया मां साथ, पर पोए भी तुझी जबान मुखे निभागी चवंदी कोन थी थकजे। मां साथ तेरा दुख न दे, न तो दिल बर्दाश्त कोन करे सगंदी। केड़ा दुख दिना था माए बुधाए। शादी का पोए तुझी हिक मुर्ख दिसण लाइ दिल तड़पंदी आहे। इमरान कदे मुरे मुर्खी निहारियो अथई। सदाई कावड़, सदाई तुझो मूड खराब। जेस ताई अमीना के उन घर में खुशियों न मिलंदियूं तेस ताई तू भी खुशन लाए सिकंदियां। अमीना दुखी कोना है। जेकॾहिं अमीना उते सुखी आहे त तू भी हिते सुखी आई। बस मुझे नसीब में एतरा ही सुख लिखियल आहिनि मां साथ। या तू मुखे सुख ॾियण नथो चाहीं। इमरान मां तोखां ॿी का बि शइ नथी घुरां, पर मोहब्बत ॾियण में एतरी कंजूस पाई छो कई अथई। तू मुंहिंजी मोहब्बत लाइ सॼी ज़िंदगी सिकंदीअ पारस। जीअं तुंहिंजी माउ मुंहिंजी भेण अमीना खे सिखायो आहे। ॾाढो बेक़दरो आहीं मां साथ, पर यादि रखजांइ मुंहिंजी कदर मुंहिंजे मोए खां पोइ पवंदई। इमरान शादी खां पहिरियां जेके तो वाइदनि जा दोहल वॼाया हुया, छा उहे मंगण हार जी ढिबकी वांगे बेवफा हुया। तॾहिं तो मुंहिंजो कुर्ब तोखे किंजर कुशादो लॻंदो हुयो, ऐं अॼु लूण जी लप जेतिरो बि कदर कोन थो करे। इहा आहे तुंहिंजी मोहब्बत। हा हा इहा आहे मुंहिंजी मोहब्बत। गुज़रियल ॻाल्हियूं यादि ॾियारे मुंहिंजी कावड़ खे थधो न कर। तुंहिंजी माउ ऐं तुंहिंजे भाउ मुंहिंजी भेण अमीना ते ज़ुल्म करे करे मूंखे बि पथर करे छॾियो आहे। हाणे तूं बि हथ खणी उन्हनि खे पिट। जन तुंहिंजे ख़ुशियुनि में ज़हर भरियो आहे। जेतिरो ज़ुल्म अमीना ते थींदो उन खां ॾहूण ते तूं ॾुख ॾिसंदीअ। इहो तूं यादि रखी छॾ। किरण हाणे तू आज़ाद आई, हमेशा हमेशा जे लाइ आज़ाद। हाणे तोखे पंहिंजी ज़िंदगी जीअं जीणी आहे ईअं जी। तो ते हाणे कोई भी हुकुम नथो हलाई सके। किरण तुंहिंजी ज़िंदगी तुंहिंजी आहे, उनखे जीअं वणई इंजॉय कर। ऐं साबिर भी तुंहिंजे साम्हूं हिकु ब्लैक चेक आहे। उनजी दौलत खे ॿिन्ही हथनि सां लुटिजी सघे थो। मुंहिंजे प्यार जो ज़ंग हुनजे दिमाग़ ते चङी तरह लॻी चुको आहे। वेचारो साबिर मुंहिंजी हिकु मुर्क ते लख लुटाए सघे थो। ईअं ई हथ हाराए वेंदो मुंहिंजे कूड़े प्यार में। चाची चाची हो तुझो असली रूप इहो आहे। तू औरत न, पर औरत जे नाले ते बंद मां दाग आई। चाची हो बस इन खां वधीक अॻिते हिकु लफ़्ज़ बि न चइजांइ। तुझे प्रकारनि ते पहिरीं मूंखे शक हुयो, पर अॼु पूरी पक थी वई आहे। असांजे घर में ऊंधाई आणण वारी तूं ई आहीं तूं। चाची कंहिं ते वण ॾिठा इल्ज़ाम नाहे नणबा, ईअं नाहे कबो। मूंखे ख़बर न हुई त जंहिंखे सिक सां छातीअ लाथम उहा औरत न, पर नांगिण हुई नांगिण। बस चाची अहिड़ा गुता लफ़्ज़ न ॻाल्हाए। इहे लफ़्ज़ त कॾहिं मूंखे मुंहिंजी माउ बि नाहे चया। तव्हां कीअं था चओ
उन्हनि जे लाड प्यारे ई तोखे खारियो आ। पहिरियां खाई तुंहिंजो रसो हो पंहिंजे हथ में रख न त हिन घर में ऊंधाई न थी आ। ऐं न ई तूं पंहिंजे पीउ मां जी लॼ लॼाई हा। असां वटि त किनी आंगुर वॾी चङी हूंदी आ। जेकॾहिं तोखे मूंखां एॾी नफ़रत आहे त पोइ मूंखे पंहिंजे घर में छो रखियो अथई? कढी छॾ न चाची। इहा मुंहिंजी भुल हुई त मां तोखे पंहिंजे धीअ वारो दर्जो ॾिनो हुयो, पर तूं त ॾाइण निकिती ॾाइण। बस चाची बस, तव्हांजा इहे अणागा लफ़्ज़ मूंखां बर्दाश्त नथा थियनि। दिलि त चए थी हींअर ई हिन घर मां निकिरी वञा। हा निकिरी वञ हिन घर मां। तो जहिड़ी बद चालण जी हिन घर में जाइ न आहे। मूंखे बि हिन घर में रहण जो कोई शौक़ु न आहे चाची। बसि ईअं सम्झो त अम्मा ई बाबा जी ज़बरदस्ती हुई, तॾहिं मां शादी कई। निभागी तुंहिंजी नज़र त मुंहिंजे पुट जी हयाती विञाई। किरण तूं अलाह कंदो सॼी उमिरि सुख न ॾिसंदी आहे। अबा अॼु राशिद खे गाॾी तॾे त मूंखे अधे वारनि जे घर छॾे अचे। हा मां दुकान ते वञी राशिद खे मोकिलियां थो त तव्हांखे मामे वारनि में छॾे ॾियो। अम्मा तूं उते वञी या त बीमार थी मोटी ईंदी आहीं। पुट मुंहिंजो भाउ अकेलो थी पियो आहे, हू भला कंहिंसां दुख वंडींदो। मां वञी हुन सां ॿ 4 ॾींहं रहंदसि त हुनजी दिलि खे आथत मिलंदो। अम्मा उते तोखे मामे वारा रोईंदे ॾिसी उहे बि रोई पवंदा। मामी ऐं मामे आबिद जा त सुतल सूर बि जागी पवंदा। माजिद पुट सूर त हाणे उन्हनि जी ज़िंदगी जो हिसो थी विया आहिनि। ख़ुदा जी का मार पइनि ज़ालिमनि खे। उन्हनि त भाॼई आधे जे अखियुनि में सॼी उमिरि जे लाइ ॻोढ़ा ॾेई छॾिया आहिनि। हा मां थी त मामे आबिद वारनि सां वॾो ज़ुल्म कयो। अम्मा मामीअ जो जवान पुटु वियो ऐं नूंहुं बि पंहिंजे घर हली वई। इहो सूर सॼी ज़िंदगी मामे जे सीने में नासूर जीअं वधंदो रहियो। पुट माजिद इब्रार जे मरण सां ॼण मुंहिंजी अबाणी पीढ़ी हमेशह जे लाइ मरी वई। 2 भाइर ऐं हिकु भेण जी उमेदुनि जो खून कयो वियो आहे। इब्रार जे मरण खां पोइ हाणे केरु आहे जेको असांजे अबियामा जे नाले खे जीआरींदो? बसि अम्मा ख़ुदा पाक खे बि शायदि इहो ई मंज़ूर हुई। अम्मा असां बि मामे वारनि जा बच्चा ई आहियूं। इहा तुंहिंजी ॻाल्हि सही आहे पुट, पर पंहिंजो औलाद ई पंहिंजे पीउ माउ जी पीढ़ीअ खे जीआरींदो आहे। माजिद पुट असांजी पीढ़ीअ जो सिज हमेशह जे लाइ हाणे लही वियो। अम्मा तूं रोईंदीअ त असांजो बि अंदरि धुरी पवंदो। अम्मा अलाह खे इहो ई मंज़ूर हुयो। अलाह इंसान करे बि त छा थो सघे। तूं परेशान न थी अम्मा। मां दुकान ते वञी राशिद खे मोकिलियां थो त तव्हांखे मामे वारनि में छॾे। ठीकु आहे। मासी माजिद काॾे वियो? माजिद त दुकान ते वियो हलियो। चांहि बि न पीतई ईअं ई हले वियो। तूं जो वई ईअं सिसकंदीअ त कोई माजिद घर में वेहंदो? शाबस हुजे अमीना, ॾाढो जिन रिधल आहे तुंहिंजो मूंसां। वॾी इज़त थी करी तूं मुंहिंजी। तो जहिड़ी नुंहुं हुजनि। शाबस अथई शाबस। वॾो वेल आहे तोसां मासी। तोखे त मां घर में वेहण ई कोन थी ॾियां। ईअं न जीअं वणे तीअं चओ अमीना। मूंखे तोसां खामखा दिमाग़ु कोन्हे हणणो। तोखे आंड्रे में वकड़ त मां अधे वारनि ॾे थी वञा, सो मां कोन थी वञा। तूं ख़ुशि थी बसि न। सॼो ॾींहुं हुजे सिसकण ऐं माण्हुनि जी ग़ुलामी करणु। कॾहिं त चांहि पीअण खां बिना ई दुकान ते हलियो वियो। ख़बर नाहे इहे मासी जा पणा भणा किथे हली बीहंदा। अम्मा छा थी सोची? रमदीअ सोचां थी त किरण जूं ख़ुशियूं ख़ुदा हुन खां छो खसे वरिती। सौट इब्रार जी हयाती ई एतिरी हुई, पोइ छा थो करे सघिजे इंसान। किरण हयातीअ जे अणांगे सफ़र ते अकेली कीअं हलंदी रम? किरण जी जवानी कंढा थी उनखे चुभंदी रहंदी। अकेलाई जो आज़ार उहा कीअं सहंदी? अकेलाई जो आज़ार किरण खे जोरे विझंदो। अम्मा अधी किरण खे नसीबनि में ई दुख ॾिसणा हुआ, इन करे त ख़ुदा इब्रार खे अधी किरण खां खसे वरितो।
किरण धीअ तूं कंहिंसां गॾु आई आहीं ऐं तुंहिंजो हीअं ओचितो अचणु छा ॻाल्हि आहे? हा दी, ॿुधाए त छा ॻाल्हि आहे? तूं परेशान छो आहीं? धीअ तूं ॻाल्हाई छो नथी? अदी जवाब त ॾे, तूं अकेले छो आई आहीं? अञा त इब्रार जी इद्दत बि पूरी कोन्हे थी ऐं तुंहिंजो हीअं अचणु। ॿुधाए धीअ किरण, ॿुधाए न, तूं चुप छो आहीं? छा ॿुधायां मां? त हुननि मूंखे निभागी चई धक्का ॾेई घर मां कढी छॾियो। छा? अदी तूं ही छा चई रही आहीं? सच थी चवां मां। चाची मूंखे चए थी त तूं अभागी आहीं, तूं अभागी जे करे इब्रार मरी वियो। कुलसुम जो ज़हन एतिरो किरियल आहे, इहो त मूं कॾहिं सोचियो बि न हुयो। धिक्का ॾेई घर खां ॿाहिरि कढी छॾियऊं ऐं पोइ बैग बि ॿाहिरि उछलाए ॾिनऊं, दर बंदि करे छॾियऊं। मुंहिंजे रोइण जी मृत्युनि खां पोइ चाचे आबिद खे बि का कहल कोन आई। पर अदी चाचा आबिद जो त इंतज़ार करी आ, ख़बर न आहे चाची आबिद जा कहिड़ा कन भरींदी। जंहिं घर मां टको मान करे कढी छॾिन उते कहिड़ी मुंहिंजी साराह कंदा भेण? किरण चङो थियो जो तूं हेॾां हली आई आहीं। पिणे अचे त चवांसि थी त पंहिंजे भाउ ऐं भाॼीअ खे सम्झाए वञी। पुट त ख़ुदा खसिन, तोखे निभागी चई घरां कढी छॾियो। पर अम्मा माण्हू छा चवंदा? माण्हुनि खे जेको वणे त सोचनि। मां पंहिंजी धीअ जी बेइज़ती बर्दाश्त कोन कंदसि। मुंहिंजी सदोरी धीअ खे निभागी चई घर मां कढी छॾियो अथनि। मां बि हुननि खे 7 सूरियूं ॿुधाईंदसि। इंसान खे निभागो नाहे चइबो कुलसुम, तूं सम्झी छो नथी? इब्रार असांखां रुसी वियो आहे त हिन में किरण जो कहिड़ो ॾोह? किरण निभागी आहे आबिद, न असांजे घर खे ऊंधा ई बणायो, पोइ बि खिलंदी रहे पई। तूं किरण जे चाल चलत खां वाक़ुफ़ न आहीं, पर मूं हुन जे इरादनि खे वेझड़ाईअ खां ॾिठो आहे आबिद। तूं सम्झी छो नथी कुलसुम? दुनिया वारा छा चवंदा त पुट जे मरण खां पोइ आबिद नुंहं खे घरां कढी छॾियो? पर दुनिया असांजे अंदर जा फट बि त ॾिसे न, जेके असांखे किरण ॾिना आहिनि, ऐं उहे ई फट हाणे नासूर थी विया आहिनि आबिद। किरण खे असां नाए घर मां कढियो, पर उहो पाण हिन घर जी ख़ुशीअ खे ॿोहारी ॾेई निकिती आहे। कुलसुम, मूंखे त यकीन ई कोन थो अचे त किरण असांजे पुट सां शादी करण ते ख़ुशि कोन हुई। तोखे यकीन न करे नथो अचे? तूं तुंहिंजी भाइटी आहे, तुंहिंजे भाउ जी लाडली धीउ आहे, पर मुंहिंजे पुट जी कातिल आहे। कुलसुम, अकुल खां कमु वठि। किरण मुंहिंजी भाइटी आहे। अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदी त दुनिया खिलंदी असां ते। दुनिया खे त खिलणो आहे न, पर तुंहिंजी भाइटी मूंखे हमेशह जे लाइ रुआरे वई आहे। मां किरण खे कॾहिं बि माफ़ न कंदसि, कॾहिं बि माफ़ न कंदसि। कुलसुम, मां मञा थो त इब्रार जे मौत तुंहिंजो जी छोड़े विधो आहे, पर इब्रार मुंहिंजो बि त पुटु हुयो। मां बि त साॻियो ई सूर सीने में साॻियो घुमंदो तो वतां न, जंहिंजो मतिलबु इहो न आहे त मां किरण ते शक कयां या दिल जो सूर बर्दाश्त कंदे कंहिं ॿिए जी दिल आज़ारी कयां। तूं किरण ते भली शक न कर, पर मूंखे पूरी पक आहे असांखे ॾुख जा पहाड़ हिन किरण जे करे ई मिलिया आहिनि। इहा तुंहिंजी सोच ग़लति आहे कुलसुम। इब्रार असांजो पुटु हुयो ऐं किरण जो सरताज हुयो। किरण खे बि ओतिरो ई सदमो रसियो आहे जेतिरो तोखे ऐं मूंखे रसियो आहे। किरण खे सदमो न पर ख़ुशी पवंदी आहे, छो त तुंहिंजी भाइटी हिन घर खे क़ैद पई सम्झे। इब्रार सां शादीअ खे मजबूरी सम्झंदी हुई आबिद। तूं किरण जे करतूतनि खां वाक़ुफ़ न आहीं, पर मां पंहिंजे कननि सां किरण जा अहिड़ा लफ़्ज़ ॿुधा आहिनि। मां हिननि ॻाल्हियुनि खे कोन मञींदुसि कुलसुम। ख़ुदा मुंहिंजे साम्हूं इहे ॻाल्हियूं न कंदी कर। किरण मुंहिंजे भाउ जी धीउ आहे। गुलाब जो खून एतिरो गंदो कोन थो थी सघे। सर, अॼु वरी तव्हांजे चेहरे ते मायूसी छायल आहे?
जावेद मायूसी मुंहिंजे मन में मुंदाए ते वण जीअं वधंदी थी वञे। नसीबनि जी खोट मुंहिंजे अंदर खे उॾई थी लॻी आहे। मुंहिंजे दिमाग़ खे सोचनि जे सुरे खाई खाली खोखो करे छॾियो। तॾहिं मायूसी जे दरिया में तोखे ॿुॾल नज़र थो अचे। मां तव्हांजो मतिलबु कोन सम्झी सघियुसि सर। जंहिंजी ख़ुशीअ जे लाइ मां हमेशह दुआ घुरंदो आहियां, मालिक उनजे दामन में दुख छो भरिया आहे? सर, दुख ऐं सुख इंसान जे नसीब में ॼमण वारे ॾींहुं लिखिजी वेंदा आहिनि। बाक़ी दुआ इंसान जे दिलि खे थधी हवा ॾींदी आहे। पर तव्हां कंहिंजी ॻाल्हि पिया कयो? किरन जे सिर खां ख़ुदा वर जो सायो खसे वरितो आहे, उन जी ॻाल्हि थो कयां। हा सर, राशिद साहब ॿुधायो त ट्रैक्टर इब्रार जो खून थियो आहे। हाणे त किरन जो अंदरि मुड़ुस जे मरण खां पोइ अधो अधु थी पियो हूंदो। सर, जवानी वक़्त जे घावनि खे भरे छॾींदी आहे। बाक़ी माउ पीउ जे सीने में औलाद जो दर्द दूहे वांगुरु दुखंदो रहंदो आहे। किरन तव्हांखे वरी बि मुरकंदी नज़र ईंदी, रुगो तव्हां मुरकंदा रहो। जावेद, जॾहिं किरन खे हासिल करण जो सोचां थो त रिश्तनि जा तीर अखियुनि में चुभनि था ऐं विसारण जी कोशिशि बि। पंहिंजी हयाती सां विसाघाती करणु बराबरि हूंदी। कयां बि त छा कयां? रिश्तनि जे अॻियां मयारी थियां या पंहिंजे दिलि जी आॾो ॾोहारी थियां? माजिद साहब, आहिनि त ॿई सौदा घाटे में, पर पोइ बि दिलि जी कोशिशि इंसान खे जीअण जो हौसलो ॾींदी आहे। जावेद, रिश्तनि जी नफ़रत में इंसान पंहिंजो वजूद ई भुलाए वेंदो। मोहबत जे सुराण में वजूद खे ॻोल्हे सघिजे थो। बग़ैर इश्क जे इंसान अधूरो आहे ऐं अधूरो इंसान नाकामी जी निशानी आहे। जुजां थो त किथे नाज़ुक रिश्ता मुंहिंजे प्यार खे ग़लति नज़र सां ॾिसनि, पोइ त मां हंधा हंधा टुटी पवंदुसि। जावेद, इश्क अमीरनि जी महफ़िल जो जाम नाहे जो किरण सां टुटी पए। तक़दीर मूंखे ॾाढे ॾुखे रस्ते जो मुसाफ़िर करे छॾियो। ख़बर न आहे नसीबनि में बहार जी मौसम ईंदी बि अलाए न। सदाईं चालीहे जी उस में पंहिंजे अधूरनि अरमाननि सां जलंदो रहंदो। सर, कोशिशि कयो, मंज़िल ते पहुची वेंदो। ॾाढी मुश्किल आहे मुंहिंजी मंज़िल जावेद, पर नामुमकिन त नाहे सर। मूंखे सम्झ में नथो अचे त अदे आबदा वारनि इएं छो कयो आहे। तोखे अॻु में कॾहिं का ॻाल्हि सम्झ में आई आहे जो हाणे सम्झ में ईंदई? गुलाब, मां त सम्झां थी त तक़दीर वारे हुननि सां वॾी वेसाघाती कई आहे, पर इन में असांजी किरन जो कहिड़ो ॾोहो? कलसूम किरन खे निभागी चई घर मां कढी छॾियो। न ज़ैनब, मां सम्झां थो त हिन ॻाल्हि में का बि सदाकत कान्हे का। छो? तोखे पंहिंजी धीउ ते यकीन न आहे गुलाब? छा किरन कूड़ थी हणे? उनजे अखियुनि मां वहंदड़ लुड़क तोखे नज़र नथा अचनि? मां ईअं कोन थो चवां त किरन कूड़ थी ॻाल्हाए, पर छा गुलाब? असांजी धीउ ते कलसूम एॾा वॾा इल्ज़ाम थी हणे त किरन इब्रार जी मौत सां ख़ुशी माणी आहे। छा तोखे उहा बि ॻाल्हि सम्झ में नथी अचे? पर अम्मा, हाणे हिन ॻाल्हि खे छॾियो खणी। तूं बस कर छोरी, तोखे विच में ॻाल्हाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे? तूं इरम खे छो थी तड़काई? भाॼाई जेकॾहिं किरन खे ईअं चयो बि आहे, पोइ बि हुनजी वॾी आहे न, कहिड़ो ॾोके? ॻाल्हि वॾी नंढी नाहे, ॻाल्हि आहे इज़त जी। माण्हू छा चवंदा त छोकिरी बदचलन आहे? माण्हुनि जो छा वञे ज़ैनब, इहो असांजे पंहिंजे घर जो मसइलो आहे। पर दुनिया वारनि जूं ज़बानूं केरु बंदि कंदो गुलाब? हाणे बस, जेको थियो आहे चङो कोन थियो आहे इहो मां बि मञां थो। बाक़ी हिनखे पचारण सां कहिड़ो फ़ाइदो? बाक़ी मां अदे आबद सां मिली हुनखे चवंदुसि त ईअं छो कयो। हाणे ॻाल्हियुनि में रहियो छा आहे? अदे आबद मयार ख़ातिर किरन खे बि कुझु न चयो हूंदो, बाक़ी इहो बि किरन मां ख़ुशि कोन ई। बस कर हाणे, ख़ुदा जे वास्ते जेको बि तोखे वात में अचे थो चई थी छॾी। मुंहिंजो हाँ तो वाटे हाँ, अञा चवी थो त चुप करे वेहा। हाणे बस बि कयो अम्मा, छो हिन ॻाल्हि खे अची वरितो अथई? तूं बि पीउ पारां थी ॻाल्हाए? ख़बर न अथई जेका हुननि तुंहिंजे भेण जी बेइज़ती करे घर मां कढी छॾियो? तोखे पंहिंजी भेण जा वहंदड़ लुड़क नज़र न आया? पर अम्मा, तव्हां पाण में तिखो ॻाल्हाईंदो त छा किरन जी अखियुनि जा लुड़क सुकी वेंदा? तूं ई सम्झाईस थी, बाक़ी मुंहिंजे सम्झण खां त वॾी आहे।
मां मञा थो त दयाब्द वारनि जेको कयो आहे सो ग़लति कयो आहे। पहिरियां दयाब्द सां ॻाल्हाया त सही, पर ॿियूं ॻाल्हियूं मूंखे सम्झ में कोन थियूं अचनि। हेलो, कॾहिं भला महबूब जो दीदार थींदो? थोरो इंतज़ार कर साबिर। किरण, हाणे इंतज़ार अज़ाब थो लॻे। ॾाढो बेसब्रो आहीं साबिर। दिल जे अॻियां मजबूर आहियां किरण। तोखां बिना ज़िंदगी गुज़ारण हिकु मुश्किल थी पई आहे। परे परे रही करे प्यार करण जो मज़ो आहे साबिर, ऐं सिक सांढे उन खां पोइ मिलण जो बि मज़ो आहे। परे रहण जो न चओ किरण। जुदाई जो ज़हर कॾहिं मूंखे मारे छॾींदो। एतिरो प्यार अथई छा मूंसां साबिर? जेकॾहिं वरी बि को जलाद परे करे त पोइ पूरे मुल्क में मुक़ाम ठाहे पोइ बि तोखे माणींदुसि किरण। हाणे ॿुध किरण, तूं सिर्फ़ु मुंहिंजो नसीब आहीं, मुंहिंजो बस। मां त तोसां जस्ट मज़ाक पे कई, तूं त सीरियस ई थी वएं साबिर। अहिड़ियूं मज़ाकूं न कर किरण, मतां मां पाण खे विसारे छॾियां ऐं वरी हर माण्हूअ खे अबरार सम्झी पंहिंजे रस्ते तां हटाईंदो रहां किरण। बाक़ी हीअ दुनिया तिर जीअं रुॼ आहे मुंहिंजे लाइ। मां तोखां जुदा कोन थी आहियां साबिर, पर छा कयां, जेकॾहिं तोसां मिलंदसि त माइट मूं ते शक कंदा। किरण, मयारनि खां मुंहुं लिकाए मूंसां मिली वञ, न त मूंखे ॿुधाए त मां तुंहिंजे दर ते अची हिकु फ़क़ीर थी सेन हणां ऐं मन पोइ पंहिंजो दीदार कराई। सुबुह जो कोशिश कंदसि त मौक़ो ॾिसी तोसां मिलण अचां। मूंखे तुंहिंजो इंतज़ारु रहंदो किरण, पर अचिजांइ ज़रूरु, छो त इंतज़ार जो दर्द बर्दाश्त करण में हाणे मुंहिंजी दिलि खे सघ नाहे रही। हा साबिर, मां ज़रूरु ईंदसि। साबिर, मां एतिरी बेक़दरी न आहियां जो पंहिंजे महबूब खे इंतज़ारु कराए उनखे इंतज़ार जी आवी में पचायां। चङो ठीकु आहे, हाणे दुआ घुर त सुबुह जो सिज जल्दी उभरे। ओके, बाय। वीचारो साबिर दीवानो थी वियो आहे मुंहिंजे प्यार में, पर मूं हुनखे थोरी चयो आहे त मूंसां प्यार कर। ड्रामा सीरियल सिलसिला मोहब्बतुनि जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।